जोजोलपा नमस्ते पेसुठ नेपाल भाषा समाचार जना वैचना जी नरेश थेचमी जी पेजा महर्जन अपन प्राविधिक भाषा विविसा साके थौ नेपाल सम्बत ठिन्सस व पीड दिलाथो दशमी मंगलबार दि अले 2077 असाढ 16 गते अतहे 2020 जुन 30 या तारिख सरकार साउन 7 गते टकया नीति लकडाउन ठौकनेया न्याना चोंगो कठ हे निरन्तरता बिगु जुगुडु सोमबार चोंगो मन्त्री परिषद बैठकमा लकडाउन याता आ गते न्याना चोंगो ख अथे हे निरन्तरता बिगु कोछ्युगु ख थोर निर्णय कठ आ मोटी न साउन 7 गते तक सार्वजनिक सवारी साधन हल जिम हल स्कुल डेग स्विमिङ पुल पुचले मिटेको कासा डान्स बार सफुकोठी आदि मचालीगो जुगुडो अथे हे उडारिया नीति जुइगो उडान बाहेक छुन कठया हवाई सेवा सञ्चालन जुइ मखो निजी सवारी साधन न ठौकने थे जोर बिजोर कठ हे सञ्चालन या दै रेस्टुरेन्ट न होम डेलिभरी या कठ जगत चाके दै अथे हे मन्त्री परिषद या बैठक ठो अवधि मास्क सेनिटाइजर व सामाजिक दूरी या त कडाई पूर्वक लागू यागो न निर्णय यागो दो भूमि व्यवस्था सहकार व सरकारी निवारण मन्त्री परमा कुमारी अर्याल गुठी विधेयक सरकार हाक्न हे त तयारी ज्याचोंगो जानकारी बिगुडो राष्ट्रिय सभा या राष्ट्रिय सरोकार व समन्वय समिति पशुपति क्षेत्र विकास कोष अध्ययन अनुगमन समिति तयारी यागो मस्यौदा अध्ययन प्रतिवेदन याता कया समिति यागो सहल ज्याजोले नोवासे मन्त्री अर्याल गुठी विधेयक सरकार हाक्न हे तेंगो जानकारी बिगु ख गुठिया जग्गा राज्य व निरन्तरण या मफय याचोंगो तासे मन्त्री अर्याल ठ मन्त्रालय वे ढुङ्गा संरक्षण नीति जुयाचोंगो धागो दो गुठी संरक्षण यागो नीति हे सरकारको गुठी विधेयक हगो व दोहरे यासे व आ फेटा जुसा न हाक्न हेगो तयारी सरकार जुयाचोंगो धागो दो गुठी राज्य तप्यङ्क हस्तक्षेप याना छला बुला या दैगो कथा या व्यवस्था न मजुगो तासे मन्त्री अर्याल गुठी ब्याग्ल प्रकृति या मौलिक विषयसँग जुगुली ठुकी या त ब्याग्ल टङ्ग हे व्यवस्थित या मागो तागो दो पुर्खा पिन्छ परोपकारी भावना लिसे गुठी जग्गा दान यागो तासे पुर्खा दान यागो आठी मनुटेसन खसे यागो अतिक्रमण यागो ठगो यागो ज्या चोंगो दाबी यागो दो मन्त्री अर्याला धागो दो गुगु परोपकारी भावना लिसे धार्मिक आजो पुर्खा पिन्छ दान या त उकिया संरक्षण यागो ज्या पला झ्याकेमा ढका जिपी ज्याचनागो दो सरकारी सार्वजनिक गुठी या त जग्गा संरक्षण यागो नीति मन्त्रालय जाँचबुझ आयोग डेका आज याचनागो दो होम क्वारेन्टाइन चुनिगो प्रतिबद्धता या सजको उपत्यका दुहा वेदैको सीसीएमसी या निर्णय कोभिड-19 क्राइसिस म्यानेजमेन्ट सेन्टर या अनिवार्य होम क्वारेन्टाइन चुनिगो प्रतिबद्धता स्थानीय तह पाखे सिफारिस जुना वसाजका उपत्यका वेदैको निर्णय यागो दो स्वास्थ्य तथा जनसङ्ख्या मन्त्रालय मापदण्ड अनुसार स्थानीय तह वडा कार्यालय व प्रहरी सिफारिस जुना वया व होम क्वारेन्टाइन चुनिगो प्रतिबद्धता यासजक उपत्यका डुहावे दैगो निर्णय सीसीएमसी यागो ख प्रधानमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालय सचिव महेन्द्र गुरागाई स्वास्थ्य मन्त्रालय मापदण्ड अनुसार 14 दिन होम क्वारेन्टाइन चुनिगो कथा स्थानीय तह व प्रहरी सिफारिस चुना व पिन्त चोंगो सीसीएमसी बैठक निर्णय यागो सुचाउबिएको दो हवाई व स्थल मार्ग पाखे वेपी दकोसी या त न ठो निर्णय लागो जुई ढका गुरागाई न थयादिको दो सीसीएमसी क्वारेन्टाइने स्वास्थ्य सामग्री वितरण यायत मन्त्रालय अनुमति न अनिवार्य यागो निर्णय यागो दो संक्रमित या जोखिम या त मध्यनजर यासे ठुजोको निर्णय यागो ख अतहे त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल पाखे पिहा वेपिनिगो नीति स्वास्थ्य जाँच या व्यवस्था मिले याना तगो दो थतेहे विमानस्थलीय कर्मचारी पिनिगो स्वास्थ्य सुरक्षा सामग्री त छमेसिया त 2 जोर दर वितरण यागो निर्णय यागो दो नेपाल कृषि विज्ञते या आर नेपालले ढुवा वोगोको भिचा या बठानची ढंगो जक जुगो ख लिपा टढंगो बठान वेफैको खतरा दुगो ख थागो दो आवया चोपी को भिचा या बठानची ढंगो जुगोले ठुकी टढंगो छेटी मयैको जुसा टढंगो बठान वलथासा यको छेटी या फुगो ख उमिसा थागो दो नेपाल या तराई पाकिस्तानी बा सुथे निसे को भिचा ढुवा वोगो ख भारत 12 वर्षा जिल्ला जुया ढुवा वोगो को भिचा बुलु पहाडी जिल्ला तक ठ्याङ्क वोगो ख ठोहेजोले हि यल काभ्रे तक फच्चा फच्चा को भिचा खनिदोको ख
बिकेतेस अजन भारतीय कोभिज तेगु चागु छिगु तटढंगु बठान चुनाचुंगु दनी थासे थुपी दुहा वल थासा नेपाली नटढंगु छेटिजुइगु खथा गुदो तर थुपी दुहा वेगु थासा फे गु कथन ह्याना हुनी तहेगु खे भर लाइगु खथा गुदो प्लान क्वारेन्टाइन व विषादी व्यवस्थापन केन्द्र या वरिष्ठ बाली संरक्षण अधिकृत रामकृष्ण सुवेदी आधुहा वया चौपी कोभिड ते उमेर व उनी ठुंगु गुली उले ग्या मुआगु खथा गुदो लिसे वेकल थयादी गुदो यदि फे या भाव उत्तर पाखे जुया भारतीय चुना चोंगु तटढंगु पठान नेपाली दुहा वल थासा समस्या जुइफो वेकल जनकपुर निसे पश्चिम पाखे या क्षेत्रीय सजगता नालेमागु खन थयादी गुदो असार 15 गते यलया खोना बासिन्दा पिनी सुठ नापा हे बुई वापी त छे पाखे पिहा वन सुडोल फाटे बु पालेगु पोटेगु ल मुंगेगु लिसे या जा या तेंगु हे इले प्ररिन छौ बठान बुई ठेंग वल वो खोना या बासिन्दा पिनीगु जा फुन्थे पुना पंग ठन प्ररि व खोकना बासिन्दा पिनीगु दठुई ला त लाटे चलया टगु ट्र्याक्टर खोसा खोस तक जुल खोकना स्थानीय बासिन्दा पिन्छ धागो डो जिमिस ठ पिनेको बुई ज्या या त तेना बले प्रहरी गया हस्तक्षेप याना पने त 16 किन बन्द को बन्द होइन खेती गर्नु पर्छ मेरो जग्गा मैले धान रोप्छ ल हेर्छु को माइकल लाले सो पाइप कसले गर्छ पाइप मात्र छु त हुँदैन हैन अब बर्दा तपाईहरु भने तपाईहरुलाई यत्रो बिहानदेखि हामीले भनेको मान्यो एक महिना तपाईहरुले रोक्नु पर्ने काम चाहिँ नक्सा बनाउने इन्डियामा गएर ल्याएर किन नरिसाउने आफ्नो जग्गा मलाई काट्नु पाइप काट्नु सही हो उहाँको सिचुएसनमा उहाँको ठाउँमा छोरा छोरी छैन क्या घरमा पर्सनल मामला पुऱ्याइसक्यो यहाँ ल हाम्रो बाले कसले छुन्छ ल हाम्रो बाले कसले छुन्छ ल हाम्रो बाले कसले छुन्छ ल खेलमै बसेर यही हुन्छ यो यस्तो गफ त कति भइसक्यो भाइलाई जे गर्नुपर्छ नि यहाँ बोलाउने हो जोसँग वार्ता गर्ने हो यहाँ बोलाउनु हामी आउँदैनौँ खप्ले लाग्यो छोटो ज्याकेट छोए जानु खप्ले किन रोक्नुपर्ने कारण भन्नु न रोक्ने कारण भन्नु न बबिन दाइ हामीलाई रोक्ने अधिकार छ तपाईहरुसँग बाटा यही गर्ने नि ल बाटा गरौँ ल रोक्ने हो भने त्यही हो कुट मार्ने हो एक उपाय बाटा हुँदै गर्छ काम पनि यहाँ हुँदै गर्छ बाटा भोलि राति बोलाउनु त हामी वार्ता गर्नै आएको यहाँ वार्तै गर्न आएको बोलाउनु न कोसँग गर्नुपर्ने र भन्नु त कोसँग वार्ता गर्ने भने बोलाउनु त यता बोलाउनु ल छोरा हो लाजो उके भन्नु किन रोक्ने कारण देऊ न रोक्नुपर्ने कारण देऊ पहिले
यही महानगरपालिका स्थानीय विषय नेपाल भाषा पाठ्यक्रम तगि छगु निसे च्यागु तक छेलेगु या त कया विज्ञ पुच त लिसे सहलय मुजा जुगु दो यहाँ राष्ट्रिय सभागृह आइतबार जुगु उगु मुजा नेपाल भाषा सेने कने कोठिया वरुण वैद्य नेपाल भाषा पाठ्यक्रम तगि छगु निसे च्यागु त कया पाठ्यक्रम न्यवया दिगु ख अठे हे सहल मुजा जुगु ठिठी न्यस या त कया पाठ्यक्रम निर्माण समिति या नायब प्राध्यापक डाक्टर चुन्डा बजाचार्य लिस ब्यादिगो ख जाजोले पाठ्यक्रम विकास समिति या हेमराज खटिवडा यी महानगरपालिका स्थानीय डेकुगो नेपाल भाषा पाठ्यक्रम या त कया टिप्पणी याना दिगो ख उपमेयर हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ शिक्षा विभाग या मोटीराज खनाल गुहेश्वरी श्रेष्ठ यी महानगरपालिका या प्रवक्ता ईश्वरमान डङ्गोल मुकुन्द रिजाल पिन्छ ठाउँको बिचापङ काटिगो ख रानीपुखुली ल ज्याके जिल्ला रानीपुखु या सतह हाकुचा व अपालायको ज्या लिसे ल ज्याके बुए पखादनीको ज्या कोचाको ख राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण थाको दो न्यादन्य पुखा चंगो रानीपुखु पुनर्निर्माण यचोले उपभोक्ता समिति मार्फत पुखु या सतह व ल ज्याकेको बुए पखा गुएको ज्या जुगु ख उपभोक्ता समिति अध्यक्ष अजय रत्न स्थापित प्राधिकरण या त सोमबार थप पिन्त जिम्मेवारी बिया तगो ज्या कोचागो औपचारिक जानकारी बिगु खथ्यादिको दो विक्रम सम्बत 2075 फागुने गठन यागो उपभोक्ता समिति पुखु व सतह या जख या 15 निसे 18 इन्च हाकु चातया अन अपा लाएको ज्या यागो ख वंगु वैशाख 12 गते पुखा बोगु न्यादन ठंगु नि न्हे ज्याको चाइकेको कोछना तगु खसा कोरोना संक्रमण या खतरा या कारण सरकार तडंगको लकडाउन या कारण ज्या प्रभावित जुगु ख पुखो या सतह व ल ज्याकेट था पखा गुए ज्या कोचाव आ वा वेगु ल ज्याके फुगु जुगु दो प्राधिकरण या प्रमुख कार्यकारी अधिकृत सुशील गेवाली वा वोगु ल त्रिजन्द कलेज व दरबार हाई स्कूल क्षेत्र वाटी ल मुगा पुखुली यंकेगु ज्या त प्राथमिकता बिगो तयारी ज्या चंगु खथ्यादिको दो ल मगा ततासा भूमिगत स्रोत पाखे ज्याकेगु व्यवस्था याएको खन वेकलन थ्यादिको दो सोनिगले थप च्यामा संक्रमित मिग हाक्न नेपालले पेश व नेखुम कोरोना भाइरस या संक्रमण जुगु पुष्टि जुगु दो ठुकी लिसे नेपालले संक्रमित या 13,248 मथिंगु दो मन्त्रालय कथा कोरोना भाइरस या कारण थप छमसीगु दो रौतहट या स्वीड दुम मिग यलया स्टार अस्पतालले मदुगु ख सासा ठाकुई व अस्पताल यंकुमा उम मिज या त भेन्टिलेटर तया वास यागु खसा मिग बहनी हे मदुगु ख दम्या लोगी उम मिज या त मिग सोनिग या थिति अस्पतालले भर्ना या त कुट यागु खसा न असफल दुईवा स्टार अस्पताल या आइसोलेसन कक्षे भर्ना याना वास यागु सुरु यागु छु ई लिपा मदुगु ख मधुमेह या स्वाब परीक्षण हे संकलन याना यलया पाटन स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान छोगु खसा उकुनु हे जाने कोरोना पोजिटिभ रिपोर्ट वगु ख ठुकी लिसे नेपालले सिपिनीगु ल्या नि गुम थ्यंगु दो स्वास्थ्य मन्त्रालय निग थप जुपी संक्रमित मध्ये सोनिगले च्यामेसित संक्रमित जुगु खनिदुगु दो थुपी मध्ये ये खुम यल व खोपले छम संक्रमित लागु दो यलया स्टार अस्पतालले वासा याका चोमा छम कोरोना संक्रमित सिगु दो उगु अस्पतालले चोंगो वंगो चाने सुई नि गुड डोमा मिज सिगु ख कोरोना भाइरस कोभिड-19 परीक्षण या झोले उम मनु या पीसीआर रिपोर्ट पोजिटिभ खने दुगु यलया स्वास्थ्य जाकोठी प्रमुख खगेश्वर गेलाल जानकारी बिगु ख अस्पताल या छम कर्मचारी धासा डम्या लोगे उम मिज या त वासा याकेगु नीति भेन्टिलेटर टगु छु ई लिपा सिगु तागु दो थोलिसे नेपालले कोरोना भाइरस पाखे सिपिनेगु ल्या 29 म ठ्याउगु दो थौया नेपाल भाषा समाचार थनेको चागुदो आकुन पिन्त छुन सल्लाह सुझाव छाता बियादी मास जिमी त सपुतया दिस नाप थो भिडियो लाइक एना जिमीगु थो च्यानल त सब्स्क्राइब पिएना ऑल नोटिफिकेशन ऑन एना दी थका मनोदुना चना